अश्विना नमोचे सुतग्ने सोमग्ने शुक्रम् परिसृता सरस्वती तमा भारद्बर्हिषेन्द्राय पातवे कवश्यो नं व्यजस्वतीरश्मिभ्याम् न दुरोदिशाः इन्द्रो न रोदसी उभे दुहे कामान् सरस्वती उषासानक्तमश्विना दिवेन्द्रज्ञे सायमिन्द्रियैः सञ्जानाने सुपेशसा समञ्जाते सरस्वत्या पातन्नो अश्विना दिवा पाहि नक्तज्ञे सरस्वती दैव्या होताराभिषजा पातमिन्द्रज्ञे सजा सुते तिस्रस्त्रेधा सरस्वत्यश्विना भारतीला तीव्रम् परिसृता सोममिन्द्राय सुषुभुर्मदम् अश्विना भेषजम् मधुभेषजन्नः सरस्वती इन्द्रे त्वष्टाय शश्रियज्ञरूपज्ञरूपमधुः सुते ऋतुधेन्द्रो वनस्पतिः शशमानः परिसृता कीलालमश्विभ्याम् मधुदुहे धेनुः सरस्वती गोभिर्न सोमामश्विना